हाँ, ए बेटी। हाँ माँ। ले, इस झाड़ू झूड़ू नै तो थोड़ी बहुत रह रही सेवा मैं दे ल्यूंगी। बरती होगी ना तू? ना माँ, मैं के रह्या करूँ, तन्ने बेरा रह्या। आए बेटी, मन्ने पाछले साल कही थी ना, अक देख बेटी, तू बरत करया करे, नान्हा मोटा के बेरा भगवान सुण ले। ये दुनिया के बावळी सै बेटी, सब न्योरते करै हैं, अर मैं भी करया करती पहल्यां। हाँ। अर तेरे आए पाछे बेटी, मैं न्यू सोचूं, या लाग जा करण। अरे तू तो बेबे, बेरा ना आए साल न्यूए टाळे जा सै। एक कुछ सोच ले, मैं तेरे भले की मारी कहूँ बेटी, साथ दिया करे देवी माई। माँ, मैं तन्ने गलती नहीं कहती, बरत वो होया करे जो आत्मा माने। जब मेरा जी ए नहीं करता, मेरे तै भूखा नहीं रहा जा, तो फेर माँ के करूँ मैं? बोला आत्मा सो परमात्मा, आत्मा मेरी मान नहीं रही। यार एक बात तू बता, नान्हा मोटा के मैं बरता तो होगा, वो तो माँ भगवान जब कर्मा में देगा ना, लिख रख्या होगा तो होगा। तू न्यू बता, तेरी बेटी ने किमे कहती हो, आती हो जब, तेरे छोरे ने किमे कहती हो, तन्ने कहती हो, घर में कलेश करती हो, काम ना करती हो। ना बेटी, और कोई कमी नहीं तेरे में। एक बेरा है ना, तेरे दिमाग में न्यू नहीं बैठती, अक तेरे साथ की सारी करै सै, तू बरत नहीं करती। इब तेरी दुरानी तै बूझूं सूं, वा करेगी कि ना करेगी, वा भी तेरे किसी पावेगी। मैं तो न्यू सोचूं बेटी, देवी माई का नाम लिया जावे, जोत बळे, घर में सुख शांति आवे, अर उसके बरता के कारण भाज भाज का कर आदमी बखत उठे। अरी माँ, मेरी काकी थी, कद्दे बरती नहीं रही। उसके चार छोरे हैं, दो छोरी हैं, और जो बरत करया करती ना, उसके एक भी कोन्या। तो कर्म चाले कि ना चाले? वा तो बात तेरी ठीक सै बेटी, जो इसमें लिख दी ना कर्मा में, उन्हें टालणिया कोई नहीं सै। पर अपनी बरत बावली बेटी, ऊं भी हफ्ते में जरूरी हो सै, एक बरत तो जरूरी हो सै। माँ, तन्ने बेरा, मेरे तै भूखा ना रहा जा। और देख, भगवान की देन तै ना मेरा सब कुछ, आदमी इतना सूधा, अक जो डाणे द्यूं, जो डाणे खा ले, जो डाणे किमे कहूँ वो एक कर दे, और भरमा तेरी सेवा पाणी ना करती तो वा बता दे। ना बेटी, क्यां की कमी नहीं, विचार बढ़िया। पर बस वा यार बात सै, तन्ने शुरू तै आदत ए कोन्या बेटी। ल्याऊं ना, बूझूं सूं, वा करती होगी ठीक सै, किमे मंगाऊंगी बेटी, अर ना तै और सालां के तरियां रवांगे न्यू ए। ना देख ले भरमा, बूझ कर, कड़े रहती होगी वा, मन्ने तो लागती नहीं। ले बेटी, ऊं तै भी के मांगा करूंगी, आदत होगी अर तो रह लेगी, ना तो बूझूंगी मैं तो, मेरा बहुत जी करे। इब भी मैं तो कोन्या रह रही, मेरी तो ये 9 दिन भूखा रहण की, बेबे, मेरे तो नहीं होवे। अक दिन में 20 बार किमे किमे खाए जाऊं। मन्ने बेरा है, मेरा बाबू भी हलवे के मारे मरे जा है, तू भी जात है, वा तो मैं बना के खवा दूंगी मैं तन्ने। वो बात मान ली बेटी, जिका काली उका रोज दिवाली, पर हलवे की मारी नहीं मरती, तेरे बाबू ने तो बत्ती लोभ सै, पर मैं तो हलवे की किमे ना लाड़ी सूं। ए बेबे, मेरे तै तो देख भूखा नहीं रहा जा, मैं तो 2 मिनट है ना, ऊं शांति तै राम के नां ले लूंगी, पर बेबे इतना चार रोटी और सीत का मग्गा पेट में नहीं जा लेना, मेरे तै काम में नहीं बने। अर बेबे वा भी मन्ने तो लागती नहीं, वा रहवेगी, अर रहवेगी तो बेबे बूझ लेगी। हैं, पर के जी में जी घालूं? माँ। हाँ बेटी। हाँ माँ। न्यू कहूँ, तू के नहा धो सी रही सै? ए माँ, नवरात्रे शुरू हो गए, तन्ने बेरा कोनी। अरे मैं बरती हूँ, जोत बत्ती करी सै नहा धो के। ए मेरी माया, ए मेरी माया, मैं तै न्यू जाणी अक म्हारे घर की परंपरा तो आड़े रुकेगी। इब मैं करया करती, मेरी हिम्मत नहीं रही। अरे किते तू भी बढ़िया जिसी पाओगी, बेरा ना करेगी कि ना करे। ना माँ, मैं तो घरां भी करया करती। ए बेटी। अरे मैं तो घरां करया करती, तो आड़े क्यों छोड़ दूंगी माँ, आड़े भी करूंगी। फिर बेटी तन्ने काल ना बताई, मैं सामान मंगा दूं, हैं? मेरी बेटी, ये तो कई दिन पहले तैयारी होण लाग जा सै नौरत्यां की तो। माँ, के हो गया फेर? ये मंगवा दिए सामान, इतने मैं चाय पानी पीऊंगी, हैं? इतना सामान आ जाएगा। ठीक सै बेटी, ठीक सै। इब लिख दूंगी। जी करे जो कुछ लिख दे पर्ची में। और इब के मैं घाट घालूंगी, इब लिख दूंगी, बता। ना, ना, घाट क्यों घाल ले बेटी, के क्यां का तोड़ा है? और सही। भगवान की दया तै मौज सै, चलो कोई ना, बड्डी ना रहती, छोटी रहण लागी। या परंपरा तो म्हारी चालती रहेगी, घर में जोत बत्ती तो होएगी। ए माँ, मेरी माँ न्यू कहती, बेटी तू बरती है, न्यू बता के ल्याऊं। माँ, मैं तो भाज का लिस्ट बना के ले आया करती। चल तो इस बात पर न्यू ए भाज का बना के दे दे बेटी, मैं भी कत्ती लिस्ट तै दो सामान बत्ती ले आऊंगी। ठीक सै। हाँ, मन्ने बहुत चा सै बेटी। ए कोई ना, या बालक सै, ऊं भी एक दो काम घाट करना चाहिए। अर ये बरती के ओड्डे, अर बड्डी काम का मंडी रहेगी, या अपने सुथरे ढाळ बरत करेगी। राम का नाम शांति में बत्ती लिया जाया करे। आए, मन्ने तो सब किमे लिख दिया, जो जो मेरे ध्यान में आई। माँ तै और पूछ लूँ किमे कसर मसर रह गई हो तै। माँ। हाँ बेटी। ए माँ, पर्चा तो बना लिया ही मैं। फिर न्यू बता किमे रह गया हो ना, वो भी बता दे माँ। आए बेटी। जो ध्यान में आई मैंने लिख दिया। ये 9 दिन के नौरते हो हैं, 100 दिन के ना होते। हाय माँ, मन्ने बेरा से 9 दिन के मैं बरत राखण लाग रही, तू इसी बात क्यों करण लागी? ये भी तो इसी राजी हो रही थी। अक बेटी देख, तू बरत राखेगी, न्यू से वो से, अरे तू इसी बात करण लागी माँ। ए बेटी, तम तो देख दूसरी जगह भी इतने किलो, इतने किलो, इतने किलो ल्याइए रे, इतने दर्जन, इतने दर्जन बिगड़ेंगे ये। बेटी, हांडते फिरते फेर ले आऊंगे। आए माँ, ठीक से, कुछ मत मंगवावे। ना, ना बेटी, ल्याण की मारी ना कहती मैं, पर देख, माँ, मैं भी किते कूणे में भी जगह नहीं छोड़ रखी। सुन, तम भी होगे घर में, कि मैं इतने चीकू री, इतना काले अंगूर और इतने दर्जन केले, ए बावली बेटी, बिगड़ेंगे गर्मी में। माँ, घर में थम भी होगे, एक एक दो तो थमने भी देऊंगी। ए बेटी। बता, और तमने के भूखा रखूंगी, एक एक दो दो तो तोड़ के तमने भी देऊंगी। वाह, ये बात है, ये फल खाए तो के होगा? जब मैं करया करती ना, तेरा सुसर तो न्यू कह देती ना, तू 1 किलो सेब ला दिए, 1 दर्जन केले ला दिए, कदे नहीं ल्यांता, सरपानता, न्यू करता, तन्ने पालूंगा मैं, तू व्रत करेगी कि व्रत करेगी? तो बेटी, हम तो चा पानी बढ़िया पीनते, न्यू सा दूध पानी के घर में मौज रहा करती, अर अपना काम के लाग जानते, हमने कदे फल नहीं मंगाए। ए माँ। ये तो थारे कर्म से बेटी, ना तेरा सुसरा काली मानता और ना मेरा बेटा मानता। ए माँ, कदे तू न्यू कह हांसी उड़ावे, तू न्यू कहे तेरा सुसरा न्यू कहता के पलेगी। आए माँ, कसर क्या, मन्ने बता। सही पल रही से? पल रही सूं बेटी मैं, पर भगवान की दया तै मैं शुरू तै इसी सूं। अच्छा। ना तो मैं थारी गैल कदे जिद लगाऊं हूँ। ना माँ, कदे नहीं। और ना मैं पड़ोसियां ने देख कदे, ना मैं काम की काली मानती बेटी। कदे नहीं, तू आप भी करवा दे, हम क्यूकर कह दे, हम मन है। म्हारी गेला लगी रहे तू भी काम में। अर तो बेटी तुम न्यू दुआ करो, मेरी सासू के न्यू चालते रहे। हाँ। अरे न्यू हमारी गैल काम करवाए जा। ना माँ, बूढ़ बुढ़ापे ताई। बेटी, मन्ने कोई काली नहीं काम की। माँ। अरे दे तो ठीक रही रहूं। ए माँ, फिर न्यू तक बता दे किमे रह गया के, वो भी लिख दियो है। बेटी, ये ए, लग समा में चिप्स रहेगी। ए अरे बेटी, कुट्टू काट ए देखिया लिख रख्या चिप्स भी तने। अच्छा, लिख कुछ दी। नहीं रह रहा। कुछ नहीं रह रहा। हाँ, कुछ ना रह रहा बेटी। अरे माँ, बाकी ना किमे ध्यान आओगा ना, तू फोन ले जा, मैं फोन कर दूंगी, याद करूंगी मैं, और मैं उस पे देख लूंगी यूट्यूब पर के के खाया करे बरत में, और कसर मसर रहेगी माँ, मैं फोन कर दूंगी। फोन फान ना ले जानती, मेरा बेटा एक दो दिन में जा, जब तू मंगा लिए, अर ना मैं जान ले आऊंगी, बासी गिरवा के के करेगी बेटी तू? बासी ना रहा कर। चल ला दे, फोन ला दे तू, याद आ जा तो कर दिए फोन। हाँ, मैं फोन कर दूँ, जाए जी ले आइए। ना, ना, ठीक से लिया बेटी। ठीक से माँ। ए पूजा। हाँ, कित गई थी? हाँ, तू भी ठीक से ना? हाँ, बढ़िया। लाया ही जोत? लगाया ही। तू तो बेबे के न बखत ही लाया ही है। और बखत तो सोमवार का ही बरती थी, नवरात्रे भी चाल रहे। बखत जोत ला के अपना चाय पानी पी लेंगे। अच्छा, नौरते के भी रहा करे तू? आए, मन्ने तो न्यू सुनी थी, अक तू शुक्र के अर सोमवार के करे है। ना, सोमवार के भी, शुक्र के भी, और गेला नवरात्रि है। तू तो बेबे, सारा है भगवान, सारी भक्ति अपने धोरे लेवेगी, थोड़ी म्हारे जैसे ते भी छोड़ दे। भगवान की दया, तू भी करया करे। ना, मैं तो ना करती पूजा, एक बात बताइए तुमने। हाँ। मैं तो देख रहा ना करूँ, तने बेरा से, मेरी दुरानी रहा करे। बेबे ना तो वा कुछ काम करती। माड़ा सा ही काम न्यू भी हो जान, ले चार कासण धरे हैं, ले मांज दे। मेरी सासू न्यू कहेगी ना, इसने तो तिस लाग आवगी। एक काम तो वा खुद नहीं करती और ना बे मेरी सासू करण देती। और बेबे फल का तो बस ढूल आ दे है जीजी, किते केले, किते संतरे, किते काले अंगूर, किते किम्मे। आए वा तो चिरे जा है। बरती है, चरती है, काम ते बरती तो मैं भी रहूं सूं। पर नू तो ना, मना तो फलां का नू ढोल लगवाती। अपनी मर्जी ते का क्या हो गया भाई, आधा एक किलो दर्जन केले ले आया तो ले आया, ना तो कोई जरूरत नहीं उसकी भी नहीं। चाय पानी पी के नहीं बरती रहा करो बस, मैं तो बस या जोत लगाया ही पानी पी लूंगी और एक कप चाय पी लूंगी बस। अच्छा, कुछ नहीं खाओ दिन में? ना तो ने शाम नू कह देना भाई कुट्टू की रोटी बना ले, ना वो बनवाया करती ना मैं, ना खुद कुछ भी नहीं, मतलब कि चाय पानी के अलावा कुछ नहीं। व्रत वो ही हुआ है जो अपनी तपस्या ते करया जावे है, और यो व्रत नहीं मान्या जाता। आए पूजा, तू तो सही कह है, जिब वा कदे मन्नै फद्दू काट रही हो, काम तै भी बच्चै है अर फल भी खावै है। ये बढ़िया बढ़िया चीज है। आजकल आवै ना चिप्स चिप्स, हाँ। ये खाण ती बरती मैं न्यू कहूँ, मेरी सासू और थैला भर के ले आओगी, और मैं हाथ भी लगा दे, न्यू कहेगी ना, बरती के है, आए काम भी तो मैं भी करूँ हूँ। काम भी है, घर क्या गयो, सब तै बड़ी तपस्या तो न्यू कहेगी, मेरे तो पेट भर जागा, एक मग्गा सीत अर बिला टिक्कड़ खा ले। आए पेट तो वो भी भरे फिर तै। ये गलत बात हो ना, समझावे बे, न्यू कहियो बरत ना लाग्या करता। आ, इब तन्ने भी न्यू कह दूं, गेल्या चाल कह्या, तो फिर वा भी बात अच्छी कोन्या। न्यू कहेंगे, "अक सिखाण तै ल्याई," फिर मेरे सिर पे चढ़ेंगी वे। जितना तपस्या, जितनी कठिन तपस्या करी जा ना, उतनी करनी चाहिए। ए बेबे, बढ़िया सै, तू तो भगवान आगे हाथ जोड़या हुआ है, मेरे तो एक काम तै पेंडा ना छूटता। ए, तप में तो न्यूए सता जा है, तप में तो थोड़ा बहुत भी, मतलब, भूख लग गई नहीं, जो सही तो वो होगा ना, व्रत होगा, हाँ। उसमें अपने आप तो सता जा है। ए बेबे, उन्हें तो जोड़ा में देखे, रसोई में तो लिकड़ेगी और खागी, लिकड़ेगी, खागी। ना है। मेरा तो साची खींच रही है। सही खींच रही है, तो मेरा जचगी पूजा। हाँ, आगे लगी, लगी रहेंगी। ठीक सै बेबे, ले ली आऊं गोसे, हैं? ठीक सै बे, राम राम। आए, वा तो मन्नै आच्छी फद्दू खींच रही है, जब काम काम करवावे सै, मैं तो मग्गा सीत कर चार टिक्कड़ पाड़ के सब दिन काम करे जा। वा बेबे, कह तो लाडली घणी बना रखी सै, मैं भी आगे है ना, ना तो कह तो काम करूंगी और ना तो मैं भी न्योरत्या के व्रत करूंगी। जब पेट भरना है, तो वा बाछे टिकड़ा तै के शक्ति मिल रहा है, उससे तो विटामिन भी मिलेंगे फळां तै। मैं भी आगे कती रोग काटूंगी, रहूंगी मैं भी। हाँ, ये स्वाद आ गया कसूता, मेरी सासू तो बहुत बढ़िया है। देख, खाण का पूरा सामान लेकर आए जो मैंने लिखा था। कसूता बढ़िया लेकर आ रही है। आए मीनाक्षी, सारे खा जाएगी। मैं बरती हूँ। हाँ, न्यू तो मन्ने भी बे। आए फिर मन्ने कतिए ना टोक तू। घर में तो मैं भी होंगी। आए पागल है, ऐसा काम क्यों करूंगी? मैं बरती हूँ बेबे नवरात्रा के। आए, तू मेरी बाण बरगी, मेरे सुख दुख में काम आवे, हैं? अरे बीमारी जब काम आवे। सही बात है। मैं तेरे काम आई, बाणे बरगा रिश्ता होगा अपना। हाँ, हाँ। तन्ने नहीं दूंगी। यो बहम छोड़ दे, तन्ने नहीं दूंगी। वो तो झूठा सै बेबे। अच्छा, न्यू तो तू बहुत बढ़िया बेबे। बरत में ना दिया दे, पर बेबे यो है ना, मेरी बेबे दिया, मुंह कर। ले। यो? ए बेबे। आए, मैं के चिड़िया हूँ? हाँ, ये देख, देण लाग रही मैं, हैं? सारा अकेली कोना खाऊं बेबे, इसी नीत कोना मेरी। और यो तू खागी? हाय, बरती रोटी टुक्का ना खा रही, तन्ने रोटी खा लिए, थोड़ी तो तन्ने बेशरम राखनी चाहिए। जब ते मैं देण की नीत राखूं, और तू न्यू नी सोचती बेबे, तन्ने रोटी भी ना खाई बेबे, सारे तू खा, तन्ने तो बल्कि यो भी ना लेना चाहिए। सही कहे बे, तेरी नीत सब तै बढ़िया। बस बे, तू खा ले, मैं तो छक गई, मन्ने तो है ना चार रोटी और एक मग्गा सीत का पी लिया। फिर बेबे। ठीक है ना? और मैं भूखी। सही कहे बेबे। पता क्या होगा मेरा, कुछ भी ना होवे। आए बता, मन्ने तो कई साल खो दिए अपने, मैं बरती रहूं तो मेरे ताई ना न्यू फल आवे, हैं? और मेरे ताई तो कदे कुछ ना ल्यावा है। मैं तो रोटियां तो जेद जेद भरूं हूँ, या तो नसां में कती न्यू खून की भरी रह है। बोला पर इन बेबे के मुंह करके बोला, सुन, ले ले तू, कोई बात ना। बस ठीक सै बे, मैं तेरे ताई चाह और बना दूं, ठीक है ना? फिर चाह और पी लिए। बनावे ना, कटोरा भर के बनाइए, कदे इतना हाँ बना दे। ये अच्छा दूध गेरिए, ठीक है? एक कटोरा? हाँ, एक ये कटोरा। खा के सारे, और फिर तू चाह भी पी लेगी एक कटोरा। देख, तू इसी बात करे, मेरा इन तक क्यों होगा ये? न्यू बता। कुछ नहीं। आँख तो ना आज तक खुल्या करे, ना आज भी आँख नहीं खुल्या करती, ठीक? इन तक बता क्यों होना जाना है मेरा, हैं? केले दवाए बात है, ठीक है, इन पर नंडी और जब भी हजम हो गए। सही कहा, आज मैं मान गई, इतने में दिमाग है। हाँ। आए, मैं पागल थी कती, हैं? गुणे घर बसा लिया आके, दिमाग वाला तो ब्याह करवाओगा। सही कहे। आए, मन्ने तो काम करया, रोटी खा ली, मन्ने तो कदे दिमाग न्यू लाया ही कोनी, अक बरती तो यो भी फायदा हो है। ठीक सै बे, तू खा ले। चल, सुथरी चाय बना दिए, मीठा तेज कर दिए। आए, फिर वे और चीज आ रही, वे भी खा जाएगी, फिर तो भर जाएगा। आए, बरती गेल न्यू हाथ लाया कर। चल ठीक सै बे, खा ले। कोना खाती। ना बे, खा ले, ना खा ले, मैं चाह बना के ले आऊं इतने में। टोक ली मैं, ठीक? और मैं प्यार से मका ले अकेली ना खाऊंगी, प्यार से देख, इन्हें टोकण लाग रही, हैं? बेबे मान के इन्हें देख, ओलझ जागा, मैं चाह बनाऊं, ठीक सै ना? यो इतना अक भर के बना दूं, पी लेगी ना? हाँ, पी क्यों ना लूंगी है? ठीक सै। न्यू बता, तू तो रोटी खा रही, आड़े भूखी तड़के की। ना, ठीक सै बेबे। बता, के होगा मेरा? फिर ये खा के, अर वे थोड़ी ही स्यानी भे देगी, थोड़ी सी ए भेणी है। देख। बरती है। बेबे, मन्नै आज बेरा चाल्या जेठानी हाथ लाणी के है। मेरी माँ कहती थी, माँ ना मेरी जेठानी सी नहीं है, पर दिख लिया। ठीक सै बे, मैं भे लूंगी अर मैं बणाऊं हूँ। ना, क्या ना, देख, न्यू नहीं सोचती, बरती है। न्यू नहीं कहती, बेबे, सारा काम मैं कर लूं, मेरे पे करवाण लाग रही है। ए बेबे, ले, फ्रिज में धर द्यूं। जा ही ना धरने। फ्रिज में धर द्यूं तो बिगड़ जांगे, गर्मी हो रही सै। फ्रिज में बिगड़ जांगे। फ्रिज में बिगड़ जांगे बावले। फ्रिज में धरया होड़ फल नहीं खाया करते बावली। खाएंगे ना जब, थोड़ी आन पहला धर लेंगे बाहर ही। अरे, ये फ्रिज में धर द्यूं, बिगड़े ना गे, दो चार दिन चाल जांगे, बालकां धोरै नोरते सै ना। अच्छा। हाँ। नोरते सै? नोरत्या का बरती रह सै छोटी बहू। हाँ। या बड्डी तो रहा नहीं करती। नोरत्या के बहाने हमने भी कुछ मिलेगा खाण ने। हाँ, और? बात बनाते होगे ने। मैं तो करया करती नोरते। जिब तो तेरे याद सै हलवा तो बनाते होंगे, हलवा बनाओगे, कन्या भी बैठाओगे। वा फुल्लू की छोरी जरूर लाणी सै। क्यां तै, वा तो दूर सी पड़े सै। अरे, अर पड़ोस में के थोड़ी कन्या सै। बेशक दूर पड़ती हो, मैं तो लिकड़ूं हूँ उनके बारणे आगे के। हाँ। न्यू कहेगी, "दादा राम राम, दादा राम राम।" अच्छा। ओ पिछले साल तुमने वो कन्या बिठाई थी, मैं भी, मन्ने ही बुलाइए। हाँ, उन्हें भी न्यू सै, बालकां नै लोभ हो सै, उस दिन है ना, कोई छोरी कट्ठी होकर न्यू कहेंगे, कट्ठी चालांगे सबके। अर तै उन्हें बेरा सै, तेरे तै लाड करे है वा। ठीक सै, बुला ल्याइए, मैं तो तन्ने कह दूंगी, पड़ोस क्यां ने भी बुला ल्याइए, उन्हें भी बुला ल्याइए। हाँ, धर द्यूं इनने फ्रिज में। धर दे, तो धरेगी। ले, तन्ने खाणे हो तो खा ले। अरे खा लूंगा मैं तो। ले, भतेरे सै। ओहो, तो भी पूरा खर्चा करा। तीसरे दिन जा रहा सै छोरा, लिया होगा और। जब इतने के करण ल्यावै था, हैं? एक बात बता तू, इब रोटी राटी नहीं खाया करते एक भी टाइम, फल फल खाया करें। हाँ। और फिर रोज रोज ना जाता गामां मां तै, तीन चार दिन में एक दिन जाया जा सै। बढ़िया सै। ये बहाना हमने मिल गया खाण का फल, ना तो कड़े के फल खां। उठेगा, पड़्या रहेगा? सुणे है? ठीक है। पड़्या रहेगा इब? देखिए, सूरज कड़े चढ़ ली। कुंभकर्ण सा लोट्या रहेगा, सोए जागा, न्यू नहीं एकले भाई खेत में चल्या जा। दिक्कत हो रही है। दिक्कत के, न्यू सुथरा लागे पड़्या पड़्या? अर मेरी बात सुण बैठ के ने, सारी हाणा सोए जा, कदे दुख सुख की नहीं बतलाओ कदे भी। बेरा ना राम ने किसे खसमड़े गेले ब्याही हूँ, देख, इब पाछा फेर के लोट जागा। सुणेगा इबे? सुण भी लिया करे। ले या तो ले। जागी एकला तुम्हें दूर। हे भगवान, सारे मेरे तै हिस्से क्यां तै हैं? मन्ने के तू बता, चा दूध ना दिया, के ना दिया, उठणे की कही होगी, दो बात सुणन की कही होगी। फेर सब सुणे है। सुण लेंदी। कै बज रे? 11 बज रे, तै सोए जागा। के बात सै तू? तू न्यू बता मन्ने। देख। जणा आराम कर रही है। के कर दिया? 11 बजे ताई कोई आदमी सोवे है? अच्छा तो ठाठ तै सोण लाग रहा, फिर भी जीणा हराम मन्ने कर दिया। हैं? तो ये कुत्ते ना पड़न देते। कुत्ते ना पड़न। वाह, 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 करे जा तेरे की तरिया। जा, जा। क्यों? तन्ने न्यू क्यां तै कही कुत्ते की तरिया, हैं? और क्या कहूँ? रात ने तो कुत्ते भौंकेंगे, इनका भी ठेका मैं ठाऊं, सारे काम मैं तो मैं करे जा, कुत्त्या का भी रात ने चौकीदारा ला दे मन्ने, अर साबत रात चौकीदारा करे जांगी। के भड़क है तेरा? भड़क मेरा न्यू है, देख, मेरे ताई तो माँ कदे कुछ ना ल्यावे, अर वा बरत ये है, बरत क्यां तै होया करे, अक साचे दिल तै भगवान का नाम लेवे, वो तो मैं सांझ जोत लाऊं जिब भी ल्यूं हूँ, पर वा बरती है, तो मैं न्यू कहूँ दे इतना सामान। तो क्यों जला सै? मैं जलती कोन्या, तू न्यू बता, मैं के बहू कोन्या? मेरे ताई भी तो ल्या सकै, राम का नाम तो मैं भी ल्यूं हूँ। गेला रह ले। मेरे तो भूखा तो ना रह जाता। ना रह जाता तो फिर मैं के बताऊं तने? तू तो है ना, कदे मेरा होया ए कोन्या, कदे न्यू नहीं अक ले भाई मैं ल्या दूंगा, चल, चल, कर लिया करे, ले, काम कर ले, ठीक सै। काम की मशीन सूं के मैं? उसते भी एक काम बता दे ना, तेरी माँ बेरा के कह ना, या तो बेटी बरती सै। बरती है तो के हो गया, पेट तो वा भी भरे है। मतलब के हो है अक पेट तै, पर वो ही भर जा तो फिर फायदा के है? तो चाहवै के सै? मैं न्यू चाहूँ। थप्पड़ खाणा चाहवै और के मैं? बस मारण तै स्वाई और कुछ काम कोन्या के? फेर? फेर न्यू नहीं है, कोई बात ना, मैं अपनी माँ ने कह दूंगा, हैं? और एक केले में तो है ना, मैं न्यू बोली, "आए मीनाक्षी, मन्ने भी दे दे।" दे इतना दिया, जणु मैं चिड़िया हूँ। चिड़िया है और के है, माणस है। असल में अगले की नींद तो खुले ना रही, ठीक है ना? तू है माणस, मैं तो डांगर हूँ, काम करण आली हूँ। सोए जाइए, सारी उम्र न्यूए लिकड़ जागी। मेरे फोड़ दिए, ठीक है? चल, चल। चाल, चाल। अच्छा, और फिर काम बताओगा ना, करवा के दिखाइए, कति भी ना करूं। हाँ, ये 2-2:30 बाज गए होंगे, कोई सी नहीं लिकड़ी। बेरा ना न्यार पे बांधे सैं अक ना खोलां भी। ले उठ के देखूं, मेरी तो आँख लाग गई। माँ, कित जा सै तू? थारे धोरे आऊं थी। किमे काम था? कोई सी लिकड़ी ए कोन्या, 2:30-3 का टाइम हो रहा होगा, बांध दिए थे डांगर न्यार पे। नवा दी अर बांध दी अर कोसी न के माँ, मैं करूँ हूँ डांगरां का सारा, तू उसका नाम लेण लाग रही, कदे करे है वा? एक बात बता बेटी। हाँ। कुणबे में न्यू चालता रहा करे, तो कोई घाट कर ले, कोई बाध कर ले, अरे घर का रसोई का कर ले, झाड़ू पोछा कर ले, वो भतेरा उसका अन्नदान है। माँ, बिरोधण मैं भी कोन्या, मन्ने बेरा है, मेरे तै छोटी सै और मैं उससे बड्डी हूँ, पर तू न्यू बता के कति ये काम ना करे। बावली बेटी। उस ताई फल ले रखे हैं के मेरे ताई ना ले रखे? फलां की सुन ले। हाँ। तेरे ते भी दे दूंगी। अर बेटी वे खुले धरे सैं उस फ्रिज में, तू खा ले। धरे सैं? इब काम हुआ दो घाट करे है, बरती बासी सै, तन्ने पुण्य मिलेगा बेटी, कोई नहीं माड़ा होता। वा फिर भी के रोटी खा सै बेटी, रोटियां बिना गोडे नहीं चाल्या करते, पेट तो रोटियां तै भरे बेटा। आ माँ, पेट का मतलब के है भरणा? चाहे नाज खा ले जब भरणा, अर चाहे फल खा ले। राम का ना लेओ, शुद्ध आत्मा तो वो चाल्या करे। तू एक बात बता, फल कै दिन के ना के ल्याई थी? बेटी, कम तै कम 4-5 दिन तो बाद जागी। वाह, वे तो सपड़ लिए। सपड़ लिए? हाँ। इसे तावले? को मांगे है ना, अर तो बुराई भी कोन्या लेती, इतना हक दिखावे सै। कदे तू न्यू मानती हो। आ री माँ, तू न्यू बता, मन्ने के उस गेल्या कदे भूंडा करया है? अपनी छोटी भाण मानी सै, पर माँ इतना भेदभाव भी ना होया करे। कुछ तो इतना फल, अर मेरे तो एक टिकड़े टिकड़े, के काम ना करती मैं तेरे घर में। बेटी, काम तो सारा करे सै। अरे मैं तो हूँ बड्डी करके न्यू ना खाती है के फल खाए तो मैं मोटी होंगी। तेरे बाबू ते भी दे दिए थे मन्ने, अर तेरा के हाथ बांध रख्या सै, अपने आप ले लिया कर ना तू। माँ, इस घर में तो मन्ने यो रूल लाग्या, जो बरती है ना तो उसके तो फल, और जो काम करे है उसका ना कुछ। ठीक है? ए बेटी, तू अपने मन में मान ली, समझ। कोन्या मान रही माँ। तू न्यू बता, तू न्यू कहती 4-5 दिन के हैं, फिर वा इसी के एक बै खा ले, दो बै के साबत, 5 दर्जन तक केले थे। ए डट जा, के कर ले माँ, लिस्ट ले आई। सुन ले, जब इसकी सुन ले। लिस्ट। वे सपड़ लिए। माँ, कितने ले आई थी? बस 4-5 दर्जन केले ले आई थी, हैं? 8-10 किलो तो अंगूर ले आई थी, कुट्टू का आटा ले आई थी, उसके मैंने पकौड़े खा लिए। और माँ, तू कितना सामान ले आई? ये तो तू एकली तो बरती सै, कौन सब पूरे कुणबे का खुआवा तू। तू न्यू बता, मैंने तेरे तै कही, तू बोली, बेटी, पहला ये दिन है, ये बता, 8 दिन बाकी हैं। आए बेबे, तू इसी बात करण लाग रही, न्यू बता, तू तो पूरी गेल लाग रही सै। ना बे, मैं ना लाग रही कति भी, बैठ जा। इसी बात करण लाग रही, तने तो न्यू खुशी होनी चाहिए, क्या खावे सै। न्यू बता, नवरात्रि में तो मैं न्यू रू ना, तेरी गेल आके सारा मैं काम करवाया करती, मिलजुल कर रहा करती, बरती रहते तू तो मेरी गेल वाए बात चुगली चाटी करण लाग रही। देख, पांच छह तै म्हारे भैंस भैंस है। हाँ। और खेत का, क्यार का, चाकी का, गंडासे का, के काम कोन्या माँ? इस किया अफसोस मानू हूँ, और कितना सामान तू एक दिन में खागी। इब तू ए बतला ले इस गेल्या, तू ए कर ले बात। करती, पहले तो सारा डांगरां का करवाया करती मैं, नवरात्रि में तो ना करवाती। ए जब मैं ना झलती मेरे लिखे है ना। माँ, तम तो ठीक है, मेरे सामान ल्याण बाबत करो, मैं ना मंगवाती कुछ। भूखी रह जाऊंगी, ऊपर ना पां हो जाएंगे ना, जब मेरे घर का भी तू आप जवाब दे दिए। ए, ले, ले, पर्ची दे दे। इसी बात होगी, मेरी जेठानी न्यू कहण लागी, तू न्यू कहण लागी, ना, ना। तेरी जिठानी कुछ नहीं कहती, जिठानी के परचंडे क्यों बांधै सै तू? मैं तो भूखी मर जाऊंगी, मैं ना, ना, ना। ए, तू ले मन्नै दे आ पर्ची। अरे, अपने सुथरी ढाळां रहो सो, घर में कलेश अच्छा होवै? हाँ, ये रह रे सै बस। खा लो सारे, फिर सासू और लेने जा रही सै, और भी घणा ए सामान ले आओगी। आए, तू आड़े ठाणा में के करे है? ए, मैं फल खाऊं सूं, उड़े के तू खाण ना। आए, नू क्यों कर ठावे सै? ए, ये रह रे सै बस। ये रह रे सै? और? क्यों? मैं भी खाऊंगी और तेरे तै के बूझण की जरूरत है मन्नै? नू कही बेटी, तू बरती है, तेरे ती है सारा सामान, ठीक सै ना? सुणे, माँ ने मेरे ताई न्यू भी कह रखी है, बेटी, तेरे हाथ ना बांध रखे, कोडा में लेके खाइए। ना, ना, न्यू क्यों करे? और अपना काम करे। ना दे। मैं ना दिया करती। मैं तो खाऊंगी। सामान पे वो करेगी। और काम ना करती। अच्छा, काम करे तो रोटी ना चढ़ती। ले ले ना, छुट्टी कर रखी है मेरी माँ। पांच टिक्कड़ तू खा जा, है? और सासू ने न्यू कह रखी है, बेटी, कितने खा, दोनों बराबर हैं, ठीक है? खा, सारे तू ए खा ले, मन्ने ना सारे क्यों दे, थाली भरी सै। हाँ, इनमें इब ना छोड़्या करती मैं। न्यू बता, इतनी भूख लाग रही मन्ने, इनमें क्या होवे है? न्यू बता। और ल्याण जा रही। इब तन्ने भूख कोनी लागेगी, हैं? अंडते अंडते मन्ने तो भूख लागी बेबे। ले, ये काले। इतने चक डांग कती ना दूं। ए काले गोरे सारे तू ए ले ले। बकवास ना करे, दे दे। ईब ना डरती मैं, मन्ने बेरा है तेरे पे मांगूंगी तो इतना देगी। ले जब इतना दूंगी। ठीक है, हट। ले, ले, ले इतना, ले, ले। तू हट, मन्ने थाली दे दे। मन्ने ना चाहिए, तेरे दिए खाऊंगी मैं। ना, मैं तो इसमें तो लूंगी। ना, कती ना दूं। ले, जब ये सारे खा ले, और ईब गई मैं तो। कित जा है तू? जा, जा, कित जावेगी? ठीक, मन्ने के मतलब, मन्ने खाणा का मतलब है, कित जाओ, चाहे काले चोर कै जाओ, मन्ने के ठेका है, मैं तो अपना आराम तै खाऊं। खवा लेगी इससे ना, पाल लेगी इससे ना। अरे। हाँ माँ। बुढ़िया यो के बैग सैग ठा री है? और के ठाऊं, तू बता दे। और तै मेरी हैसियत इस घर में सै नहीं, के मैं ठा लूं, अर के मैं मेरा हक सै। ए मेरी माँ, इसी बात क्यों करे सै? के हैसियत में तेरी कमी रहगी? आ माँ, तू न्यू बता। देख, दोफारी डाल दी, थारी मारी मरूं सूं ना। मेरी मारी ना मरती। कती भी। मेरी मारी ना मरती, अपनी बहू की मारी मरै सै, ठीक सै। अरे तू भी मेरी बहू सै। ना, ना। क्या की मनाही कर दी बेटी मन्ने? मनाही ना कर दी, अर तो तूने बता तन्ने के कर दी? यो टूट भी गया इतना बहुत सा, और बैग में न्यारी सेब साब, और ये चिप्स चाप्स, और तू न्यू बता, थारी मारी मरूं सूं। अरे माँ ले, ये तो मैं घाल दूंगी, ठीक सै ना? ना जीजी, तुम क्यां ने घाल दो, तुम तो अपना बैग ठा ठा के न्यारी न्यारी भाज जाओ। तन्ने के कही थी, अक बेटी तेरा जी करे तू भी खा ले, तेरा के हाथ बांध रख्या है? हाँ, कही थी। थोड़े से अंगूर ठा लिए, वा मैं आगा आगा, वा पाछा पाछा खोसण ताई, कौन सा मतलब हो गया भर माँ? तन्ने या बात मेरे तै बतानी चाहिए थी ना। अब तू बैग ठा कर मुंह भर माँ देख, मैं छक ली, साची बताऊं। घर की भी के में इज्जत होती होगी। न्यू अपने मुंह वा भी बैग ठा कै भाजे, तू भी भाज ले, फिर बड़ा छोटा के सही नहीं घर में। तू न्यू बता, मैं न्यू ना कहती अक भाई वा काम ना करावे थी, पहले करा दे थी, पर न्यू और ते लागे पीछे तो है ना, खावे ही खावे, जी ते मेरे भी होगा माँ। मैंने तेरे ते न्यू कहती, बेटी तेरा जी करे तू भी खा ले, और घर में क्या है कटोरा खाण दे जब ना माँ। खाण के ऊपर क्यों करी सो बेटी? ए माँ, सुन मेरी बात। मैं कर लूंगी बेटी, तू छोड़ दे। पर रूस के नहीं जागी, नौरता के मैं अपने घर आ रहा कर। सुन, वा प्यार ते चाहे मना ना। त्योहार सा हो सै, अपने घरां कढ़ाई हो और तू रवागी न्यारी, बात सही, तू मुंह ते डाले के बरत बना लिया, बुलाओ ना। चाहे वा मन्ने ना प्यार ते एक केला दे दे, उसका भी सबर सै, पर वा तोड़ के देवे, तू न्यू बता कौन सी बात होई? मीनाक्षी, तन्ने तोड़ के लेण की जरूरत है कोन्या। ना, मेरी तो कोई औकात नहीं माँ इस घर में, ठीक है? वाह, वाह बहू है। माँ, के बात होगी? आए, हाँ, माँ। के सांग रच राख्या सै? आई माँ, मन्ने के सांग रच राख्या सै? ये तेरी जिठानी जावे। चीकू खाऊं थी माँ, तन्ने भी आदम बला ली, क्या तै? अरे चीकू खाती है, बता के खाना और के बरत बेटी, एक बात तो तेरी जिठानी है, या भी माँ बराबर सै। अर मैं तो भाई तीर्थ बराबर है। फिर क्या हो गया माँ? मेरे तै खुआ प्या कर और इस तै खुआ प्या कर, इनका मन खुश कर कर तो जीजी, बेटी एक आधा काम करना, तू माड़ी ना हो, ठीक है? हाँ, माँ। बेटी, दुआ जब मिला कर, जब वो बरत लाग्या कर, जब कुणबे ने खुश कर ना भर माँ, मैं तो जाऊं नहीं, ये तो तेरा बेटा बोले जा पाड़ पाड़ के, ठीक सै ना, मेरा सूत ना बैठ। तू नहीं। मुंह में घाल सकती। माँ, तेरा बेटा कहूँ। कदे सुधा माठा बोला वो मन्ने। मेरा बेटा कोई गलत नहीं करता बेटी। हाँ, सारी हाण ना छो छो में बोले जा। जीना हराम कर दिया। अक बेबे, राम का नाम से। कलेश मत तारो, मेरे तै ना गलती होगी बरत पे, मेरे कारण कलेश उतरया था, यो बरत मेरा लागे कोन्या। मैं तो बस खाण खाण में पड़ गी थी, घरां खाया करती, न्यू न्यू मान गी। मैं न्यू नहीं समझ पाई कि तू सासरे में आ री है, ठीक है, वो बचपना राख्या माँ, वो मेरी गलती थी, इतना बचपना नहीं राखना चाहिए, थोड़ी समझदारी जरूरी है। अर जिस बरत में कलेश हो, मैं वो बरत वाए बात शांतिपूर्वक राखूंगी। अर माँ, कोई भी चीज वो लगे कोन्या। एक बात बता ना, तू जो प्रसाद खाओ ना, बांट के खा ले ना, ते अपने आपे ना बरत, बेशक बरती है, थोड़ा कम भी मिल जाओ, दूसरे की आत्मा खुश होनी चाहिए। माँ, ठीक है, थारे तो किमे दे दिया, इसी तो मन्ने कुछ भी ना दिया, मेरी गलती होगी। ए बेबे, मन्ने माफ कर दे, ठीक है, जो दिन बच गए ना, शांतिपूर्वक करूंगी, और सबसे पहले बेबे तन्ने देऊंगी, और जो मेरा काम है ना, वो मैं सारा काम करूंगी, जो पहले मैं जुकर करया करती, मिल बांट कर सारा काम करूंगी, ठीक है, मेरे तै गलती होगी, मन्ने क्षमा कर दे बेबे। सुन मीनाक्षी, मैं न्यू भी ना कहती, तू कदे फर्क मान्या? ना। पहले तो म्हारे माँ बाप सैं, सासू ससुरा ने दे, पर है ना, जुकर उस दिन तन्ने थोड़ा सा दिया ना, जब मेरे न्यू होया कि देख मेरी के औकात है। चल ठीक है बेबे, गलती होगी, माफ कर दे, मैं आज पाछे नहीं करूँ। अरे सुन, खावांगे, सलाद बनाऊं सूं, सारी चीजां का मत मान ल्या रही है ना, सलाद बना के और सारे खावांगे मिल बांट के, ठीक है? मैं चाह बना लूं सारयां ताईं, हाँ। तीनों सासू बहू बैठ के खावां पीवेंगे। क्यों बनाओगी तू? ए माँ, कोई ना। या बरती सै, या बना के देगी दोनों ने। मन्ने इस तै द्वेष नहीं। द्वेष की बात नहीं करती मैं। मैं बना के लाऊंगी, जो बरती रहे ना, बड़े छोटे ने चाह पानी दे ना, दूना बरत लग गया। ठीक सै तो माँ। तू बैठ। मैं यो धर आऊं। ठीक है। ना तो मैं सुन बैठ धर दिए। ठीक है। ए माँ, तूने बता। ए बेटी, थारी नदान सै, नदान सै। सही बात है माँ। ठीक सै, नदान बुद्धि थी बेटी, हो जाया करे गलती, दे समझाए तो मान जाए, वो बहुत बढ़िया बालक हो है। हाँ माँ, मन्ने क्या भूंडी लागे थी? कोई अपने बाप की भी ना सुनता, दुरानी जेठानी की सासुआं की करे सुने है। सही कहे। पर बेटी, वाई बात न, घर आली बात याद रहेगी इसका। नदान बुद्धि थी, सासरे आला बरतेवा नहीं करया इसने। अर माँ, मन्ने भी इसके पाछे न्यू ना भाजना था। तू भी जिसी बड्डी थी, है ना? गिल्ला नहीं काट दे बेटी, ना माँ। बड्डी थी उसी ना काम तने कदे बुराई का नहीं करे, पर इब बेरा ना बेटी के हो गया तेरा। ना माँ, कोई गिल्ला ही नहीं है, बस माड़ा सा न्यू हो गया था कि देख। हाँ, तने ना देन दिया, हाँ। फल फल भर। अर फेर के मैं काम लेती जब नाट जाती, अर ना तो माँ तूने बता, मेरी इसका के कई साल ना मान ली ना गलती। ना मान ली। सारा अपना जहर काट दे, धरया ही बैग। ठीक सै माँ, ल्या, खाण पीण का ल्यावां तेरे ताईं। लिया। हे भगवान, आ गया सुरग। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाई भाइयां ने, बच्चां ने प्यार, बच्चां ने आशीर्वाद, म्हारे ते बड्डां ने नमस्कार। हमने जो नाटक बनाया सै, वो तुमने देख लिया होगा भाई। ये जो व्रत करे हैं औरतें, इनमें प्यार प्रेम तै घर में रहेंगे तो व्रत लागेगा। और दूसरी बात, यो काम ना करूँ, वो काम नहीं करूँ, खान खान में ध्यान रखे भाई, नहीं, मतलब टाइम बांधना चाहिए। तड़का सांझ मुंह चला ले थोड़ा बहुत, भाई व्रत हल्के फुल्के फल फ्रूट खा ले। पूरे दिन जीभ ढूठी रहेगी, चरे जाओगा तो कोई व्रत नहीं लगेगा। ये बात जरूर सोचनी चाहिए। जब बरती है ना, तो छोटे बड्डे ने खुआ पिया के न जब खाना पीना चाहिए जो बरती आदमी है। तो भाई व्रत का नाम है बरताना। एक अच्छे विचार रखे व्रत के टाइम पे, और बड़े छोटे की इज्जत रखेगा तो व्रत आगे आओगा। और नहीं चरे जाओ, चरे जाओ, छोटे बड़े का ध्यान नहीं, तो इसे व्रत करने तो बेशक भी टाल कर दे। भाई, म्हारा नाटक पसंद आवे तो बेल आइकन जरूर दबाना। और मीनाक्षी, हाँ जी। कमेंट आला के नाम पढ़ देंगे। नाटक का नाम है माँ बेटी का प्यार। निशा, कविता, मोनू, सुदेश, पवन, राजरानी, मुकेश, हर्ष, डीसी चौहान, महेश, सीमा, मनीषा, युवराज, कृष्णा, निक्की, संतोष, प्रतीक, रेणु, मोनी, नीलम, नितिन हुड्डा। धन्यवाद जी, धन्यवाद। बहुत बढ़िया बढ़िया कमेंट करो, हम पढ़ के बहुत खुश हो जावे हैं। भाई ऐसे कमेंट करते रहो, हमारा हौसला बढ़ता रहेगा। नए ते नई, बढ़िया ते बढ़िया अपनी कॉमेडी हम बनाते रहेंगे। पसंद आओ तो लाइक, सब्सक्राइब और शेयर का जोटा मार दिया करो भाई। राम राम। नानी आपने बोला था मेरे को बोलना है, आप पहले बोलने लग गए सब।